जय जोहार संगवारी हो, मैं सर्दी में सोकपोका गया हूँ। अउ आन गाँव में कहाँ तालाब खोजबो, अइसे लगत हे, छी लंडा लाज लगत हे। तो संगवारी हो देख सकत हो, लिखा है महामाया देवी जी का फोटो खींचना मना हेवय। तो हमन संगवारी हो अंदर गे रहेन अउ देख के आए हन संगवारी हो, अब वीडियो वीडियो नहीं बना पाए हन। अब अभी देख सकत हो बाहर ला, बाहर ला दिखा सकत हन संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन निकल गे हन ए दे रतनपुर की ओर। हमन ह सुबह सुबह 5 बजे निकले रहेन, तेन धीरे बानी ए दे रतनपुर पहुँचने वाला हन। ए दे भाई मन घलो हवय, बंटी भाई कुछ जय जोहार संगवारी हो, मैं सर्दी में सोकपोका गया हूँ, तो मोला बोले के इच्छा नहीं रिहिस, त हमर स्वरूप भाई मोबाइल ला दे हूँ, मैं कहत तैं बना भाई, है ना, तो बनाइस हे। अउ हमन संगवारी हो रात के 12 बजे पूरा सामान ला भर डर रहेन। अब बिहन्ना 5 बजे हमन निकले हन, तो अभी बजत हेवय सुबह के 7, अउ हमन पहुंच गए रतनपुर, अउ जाबो उहाँ ला खाबो भात। तो संगवारी हो देख सकत हो, सब सामान एदे भरा हेवय, चोंगा बक्सा। तो चल अब चलथन सीधा, बैठथन गाड़ी म। तो संगवारी हो देख सकत हो महामाया मंदिर के गेट। तो संगवारी हो पहुंच गए हन रतनपुर, अउ देख सकत हो मंच ला। मैं अभी पंडाल कहि डरे हंव, दे टिल्लू भाई, दे स्वरूप भाई मोला मना कर दिस हे, पंडाल नहीं कहे, मंच कहिके। ले भाई, इंखरे बात से बात बतात हन, मंच कहिके। तो संगवारी हो, दे बाजा ला फिट करत हन, अउ टेंट वाला भाई मन के तको काम ह चलत हे। तो संगवारी हो, यहाँ का लोकेशन देख सकते हो, सामने महामाया मंदिर हवय, और यहाँ पास देख सकते हो पंडाल पूरा बन रहा है, और हमारे भाई लोग चोंगा को बांधने के लिए चढ़े हुए हैं। संगवारी हो, आज एक एक ठो ब्लॉग नहीं बनाएंगे, आज थोड़ा थोड़ा बनाएंगे। हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो। टिल्लू भाई, ब्लॉग देखते हो भाई? हाँ, देखते हैं। हाँ, लाइक करते हैं। शेयर दबा के। अच्छा, तो हमारे साथ ही भोला है, टिल्लू है, और यहाँ पर स्वरूप भाई, हम लोग चार लोग आए हैं संगवारी हो। तो संगवारी हो, हमारा बाजा फिट हो गया है, तो अभी हम लोग बैठे हैं, देख सकते हो। और अभी यहाँ पर भीड़ वीड़ नहीं है, और 12 बजे अमित जोगी और रेणु जोगी आएगा, और उसके बाद तुम लोगों को दिखाएंगे संगवारी हो। और ज़्यादा हिंदी हो जाथे संगवारी हो, थोड़ा छत्तीसगढ़ी में गोठियाय ल पड़ी। हाँ भाई, हो गए, बाजा फिट हो गए। हो गए भाई। ए भोला भाई घोड़ा मार से, अब हान भाई टिल्लू भाई, टिल्लू भाई मेरी जान है, ये देख सकते हो। जान दे देंगे इसके लिए। स्वरूप आ रहिस संगवारी, तेन ह घर चल दे हे। अउ ये दे हमर दुनो हवय, ये दे दुनो मोर बॉडीगार्ड हवय। बाकी पानी बर जात हंव संगवारी हो। पानी भर नहीं किसे? पानी घर ले ला रहे संगवारी हो, तो पानी भरे ल बोलिस हे एला टिल्लू ला, तो ह टंकी के पानी ल भर दे रहिस, मतलब पिए बर भरना रहिस, टंकी के भर के ले ला रहिस। Thank you. अउ हमन संगवारी हो जनरेटर म चलाबो, जनरेटर काहे के लाए हन, अउ लाइट के व्यवस्था नहीं हेवय, लाइट यहाँ पास दूर दूर म हे, खंभा उंभा सब ह। चालू करो, चेक करो। नहीं, चालू मत कर। तो अभी जनरेटर ला हमन फिट कर डरे हन संगवारी हो, अउ जहाँ पास कार्यक्रम चालू होही, तहाँ जनरेटर ला चालू करबो, बाजा गाजा ला हमन बजाबो। देख सकते हो, वो सामने में दिखत हे ना, तेन महामाया मंदिर हे। तो हमर भोला भाई कहत रहिस, "चल घूम के आबो," कहिके। तो संगवारी हो, अभी नहाए नहीं हन, उल्टा बाजा लगाए आए हन। तो बाजा लगाए आए हन भाई काम करे ला, तो घूमत थोड़े बढ़िया घूमे ला आए रहितेन, त जाए रहितेन संगवारी हो, मगर समय मिले जरूर जाबो। आए हमर टिल्लू भाई पानी लेके आ गए हमर बर। कतना दूरिहा गए रे भाई? 3 कोस नौबासा। हाँ, ऐसे का? हाँ। अउ टिल्लू भाई, तोला कैसे लगत मोर साथ आकर? ए, जबरदस्त का। मम्मी then to. Mummy. तो संगवारी हो, अभी हमन जावत हन नहाए ला, अउ ओ लंग हमर बाजा लंग टिल्लू भाई ल बिठार दिहन संगवारी हो। अउ आन गाँव म कहाँ तालाब खोजबो, अइसे लगत हे, छी लंडा लाज लगत हे। अउ कहाँ पास हमला मिलही तालाब ह, ओकर पता नहीं हे। अउ पूछबो कोखरो संगवारी हो, अउ नहाबो। अउ संगवारी हो, हमन खाना खा के नहीं आए हन ना, वही बजत हे 10। अउ हमन जाबो ढाबा, ढाबा म खाबो चिकन। तो संगवारी हो, देखो मंदिर के बाहर कैसा है, यहाँ सब पूजा पाठ का सामान मिलता है। इधर देख सकते हो, चुन्नी उन्नी सब लटका है। और हमर सामने में संगवारी हो तालाब, ये तालाब में आदमी मन नहावत हे। सोचत हन अब नहाबो कहिके। ज़्यादा हम जानन नहीं संगवारी हो रतनपुर के बारे में, काहे कि हमला आना जाना कम रहिथे यहाँ ला, कामे से आथन भाई। और अभी जगह अच्छा अच्छा लगत हे, देख सकत हो दे तीर तीर ला मस्त पेड़ पौधा हवय। और बाकी ये पूरा चुनाव प्रचार वाला भी गाड़ी चलत हे संगवारी हो, है ना। अउ भोला भाई, अउ कुछ बता भाई, मैं अकेला बोल रहा हूँ। कैसा लग रहा है जगह यहाँ का? हाँ, जगह बढ़िया लग रहा है। बढ़िया लग रहा है। और नहाएंगे हम लोग? नहीं, उधर नहीं। हाँ, तो पानी तो कैसा दिख रहा है यार, काला काला यार। संगवारी हो, मैं तालाब में बहुत कम नहाए हूँ, मैं तालाब में बहुत कम नहाए हूँ, तो मोला डर लगथे तालाब में नहाई हम। तो चला देखथन, अब नहाए ला पड़ी भाई, आन गाँव आए हैं तो चोचला चंडाल थोड़ी करना है। ये जो गाली दे रहा है कोई। क्या बोल रहे हैं? तो भोला भाई हमारे कपड़ा निकालना स्टार्ट कर चुके हैं। और भोला भाई, ठंडा नहीं लग रहा है क्या? नहीं लग रहा है भाई ठंडा। और अभी धीरे धीरे गोठियाना पड़ रहा है संगवारी हो। अब मेरा जानते हो, छत्तीसगढ़ी और बटलर सब मार देता हूँ मैं। हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो। तो संगवारी हो, तालाब मिल गए, पचरी मिल गए, हमर भोला भाई कपड़ा उतार डरे हे। तो चला सीधा नहा लेथन, ओकर बाद तहाँ दुनिया के गोठ ला गोठियाबो, अब आप ला बताबो। 15 minutes later. तो संगवारी हो, हम लोग नहा चुके हैं, देख सकते हो, अब थोड़ा आदमी जैसे लग रहे हैं। अब हम लोग जाएंगे संगवारी हो खाना खाने। तो संगवारी हो, हम लोग ढाबा के तलाश में निकल चुके हैं और यहाँ पर देख सकते हो, ढाबा हमको नहीं दिख रहा है। यहाँ पर सिर्फ पूजा का सामान वाला दुकान है और बाकी और क्या क्या दुकान है यार? हाँ, गन्ना रस वाला दुकान है, बाकी घर है संगवारी हो वहाँ पास। काहे कि मेन रोड जाना पड़ेगा, वहाँ पास अगर हो सकता है ढाबा होगा तो खाएंगे खाना। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ। संगवारी हो, देख सकते हो, मस्त मस्त मूर्ति है यहाँ पास लक्ष्मी माता और गणेश भगवान का। अभी संगवारी हो लक्ष्मी बैठेगा इसलिए बनाया जा रहा है। और ये सब देख सकते हो, पूरा किनारे किनारे में पूरा मूर्ति मूर्ति है। और ये देख सकते हो, पूरा पारा भर मतलब मूर्ति मूर्ति बना रहे हैं सब लोग। देख सकते हो संगवारी हो, सब दिखाया गया है, पेंड्रा रोड, कोरबा रोड। और यहाँ पास देख सकते हो, ये महामाया चौक है। हाँ, तो भोला भाई कहते समोसे ला खाओ कहते। तो संगवारी हो, हमन लिफ्ट मांगे हन, त हमला लिफ्ट मिल गिस हे। ओखर बाद हम जावत हन, ओ भैया से पूछन ढाबा कतना दूर हे, तो बोलिस हे बहुत दूर हे लग ले। तो हमन ढाबा जाना कैंसिल करथन और चला हमन सीधा होटल चलथन और नाश्ता करथन और पेट ला अपन भरथन। ये बड़ी अच्छी बात कही आप। तो संगवारी हो, ढाबा जात जात ढाबा नहीं मिलिस, त एदे होटल में बैठे देख सकते हो। अब होटल वाला संगवारी हो समोसे मिली, तो समोसा खाए ल पड़ी भाई आज। तो संगवारी हो, नाश्ता के चक्कर में थक गेन भाई, मतलब कहाँ ये लग ले 2 किलोमीटर रेंगे ल पड़िस हे, जीव अकबका गे संगवारी हो। अउ का बोलथे, नाश्ता करे हन, ढाबा तो मिलिस नहीं है, नहीं तो खा लेतेन भाई चिकन चंगेजी तड़का चड़का। तो सबले शुरू पानी पीबो भाई, देख सकते हो एक गिलन पानी अपन पास, फुल प्यास लगत भाई। ये दे अपन कबाबा सुपारी भी आ गए है, इतना सारा। ये दे तेल भी ले हैं संगवारी हो, तेल नहीं लगा है, देख सकते हो बजाज के ले हैं। तालाब गे रहे संगवारी हो, तालाब इतना गंदा रहिस भाई, का बताबे। हाँ बेटा, का दुख ला गोठियाबे रे? चलो तेल चुपर लेथन, तबे हुटरा बर तेल बचा देबे रे। देख सकते हो संगवारी हो, मैं तेल लगात हूँ, आप मन खुद देख सकते हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? तो संगवारी हो, अब थोड़ा बंटी कस दिखे लगेन, काहे के तेल वेल लगिस, देख सकते हो चकचका लगिस। अब थोड़ा ममहात हन संगवारी हो। हैं? तेल नहीं लगाते कैसे दिखथे? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? तो संगवारी हो, सब हमर काम ह हो गे हे। अउ एती बर देख सकते हो जनता मन आवत हेवय। अउ संगवारी हो, अनाउंस भी चालू हो चुके हवय, देख सकते हो सब झन सुनत हे मस्त ध्यान देके। अउ अभी संगवारी हो, हेलीकॉप्टर म थोड़ा देर बाद अमित जोगी अउ रेणु जोगी आने वाला हेवय, तो हमन देख सकते हो रेडी हन हमू मन, अउ भाई अनाउंस करत हे। तो संगवारी हो, स्टेज में आ चुके हे रेणु जोगी, जो हा कोटा क्षेत्र से खड़े हवय विधायक बर। हमारे बीच पहुंच चुके हैं, एक बार जोरदार ताली से करें, ताली, ताली, ताली। हमारे युवा नेता, हमारे हम सबके दिल में बसने वाले, हमारे सम्माननीय, हमारे अमित जोगी जी हमारे प्रांगण में पहुंच चुके हैं, उनका मैं हार्दिक हार्दिक अभिनंदन करता हूँ, स्वागत करता हूँ। 1 hour later. तो संगवारी हो, कार्यक्रम खत्म हो गया है और हमारा बाजा वाजा निकालेंगे और अभी नाश्ता का टाइम है संगवारी हो। तो देख सकते हो, ढाबा से रोटी और चिकन लेके आए हैं। ये हमारे विकास भाई गया था अभी ढाबा। कहाँ, कौन ढाबा से लाए हो? बबलू ढाबा। अच्छा, बबलू ढाबा से लाए हैं कर रहे हैं। इतना संगवारी हो, इतना ही का, कितना का बिल बना है? 450 का बिल बना है। कितना का है भाई? अच्छा, अभी फोन आ गया संगवारी हो, नहीं तो बताता हूँ अभी। और हम लोग खाएंगे चिकन और रोटी। तो चलो, तो फिर चालू करते हैं खाना। चलिए शुरू करते हैं। तो खा के सीधा बनाते संगवारी हो। अभी देख सकते हो, अभी तो पूरा कार्यक्रम खत्म हो गया है और सब लोग अब जा रहे हैं धीरे धीरे। और हम लोगों को बाजा निकालना पड़ेगा और घर जाना पड़ेगा, फिर अगला कार्यक्रम में फिर लगाना पड़ेगा। चलो, बाय बाय बाय। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। देख सकते हो भाई लोग अब कुर्सी उर्सी सबको समेट रहे हैं, हमारे भाई लोग चोंगा वोंगा निकाल रहे हैं। तो संगवारी हो, आज काम के मारे तुमला एक ठो चीज़ बताना भूल गए रहेन। संगवारी हो, आज धनतेरस हे, धनतेरस के सब्बो झन ला बहुत बहुत बधाई और हार्दिक शुभकामनाएं। Very good, happy new year, happy new year नहीं दादा, हैप्पी दशहरा। क्या बोल रही है? संगवारी हो, ए दरी के दीपावली एकदम ना सुन्ना सुन्ना लगत हे, काहे के अगले दीपावली बर आप मन ला पता हे, ब्लॉग व्लॉग देखे रहा होहा, मतलब पहली दीपावली मा चाचा रहिस त दुनों झन मस्ती मजाक करत करत हर चीज़ ला दिखा देत रहेन। अब संगवारी हो, मतलब ब्लॉग घर में बनाबे ना, थोड़ा अलगे लगथे, है ना? कोई ऐसे साथ में रहिथे त कुछु कहीं पूछत रही, गोठियात रही, खाली चाचा रहा, टाइम पास हो जात रहिस। जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब करिहा, अउ अपन घर में देखिहा। अउ जल्दी जल्दी सब्सक्राइब करहा, अउ पैसा आय ल चालू हो जाही त चाचा ल शुरू देहे ल पड़ही, 20,000 ही शुरू देहे ल पड़ही, है ना? हाँ। 20,000 देही त सीधा मोबाइल लिही, आईफोन, अउ तहाँ वो ब्लॉग बनाए करही। टिल्लू भाई खुश हस नहीं मोर से आज तक? नहीं हो तो बोलती खुश। मेरे साथ अन्याय हुआ है। पूरा जनता खुश है, तैं काहे खुश नहीं है? हमारा भोला भाई तीन चोंगा का चोला लेके आ रहे हैं और देख सकते हो। तो चलो पूछते हैं कैसा लग रहा है तीन चोंगा का, कैसा लग रहा है तीन चोंगा अलगाए हो तो? बढ़िया लग रहा है हल्का से। हाँ, हाँ। और कुछ कहना चाहोगे? रे सॉलिड बॉडी, जिगर में दम, बच के रहिए बेटे। रिंग की स्पोक है हम। तो संगवारी हो, देख सकते हो मैं ब्लॉगिंग कर रहा हूँ, इन भाई लोगों की ब्लॉगिंग कर रहा हूँ। देख सकते हो यूनिट को छोड़ रहे हैं, निकाल रहे हैं, देख सकते हो आप, देख सकते हो आप, देख सकते हो आप, देख सकते हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। और जरा आप इससे पूछेंगे भोला भाई दीवाना से, क्या भाई यूनिट निकालना कब से सीखे हो, क्या कैसे सीख गए हो? 4 साल हो गए। 4 साल हो गया, 4 साल से यूनिट निकाल रहा है ये, बचपन से बड़ा यूनिट बाज है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। तो संगवारी हो, जेन जेन मोर ब्लॉग देखत हा, तेखर नाम जेन जेन नहीं जानत हे, तेखर मैं बतात हँव। ये हमर गांव के डांसर है टिल्लू नचन्ना। टिल्लू नचन्ना। बोलो मुंह से पन्ना। बोलो। पन्ना। तो संगवारी हो, हम लोग एदे मैं अउ मैं टिल्लू भाई अउ भोला भाई तीनों लोग हम लोग हेलीकॉप्टर देख देख के थक गए हैं। तो संगवारी हो, हमला इच्छा हेवय पानी जहाज देखे के, तो हमार गांव में पानी जहाज भी आना चाहिए। तो संगवारी हो, मैं भी अब सोच रहा हूँ, मैं भी लूँगा हेलीकॉप्टर और इसमें मैं बाजा टेंट सबको भर भर के बुकिंग में लेगे करूँगा। घाम में आते हैं भाई, करिया जाते हैं, तो हम लोग हेलीकॉप्टर लेंगे, उसी में बैठ के आएंगे। और सोचत हँव मेला में लेहूँ।